संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो, आज 15 दिसंबर 2025 हे, अउ आज के वीडियो म हमन ह 13, 14 अउ 15 दिसंबर 2025 के जतना करंट अफेयर हे, जो आने वाले जतना भी एग्जाम हे छत्तीसगढ़ के, ओकर लिए इम्पोर्टेंट हे, ओकर बारे म हमन डिस्कस करबो। ठीक है संगवारी हो, तो वीडियो ला आखिरी तक देखो, बीच में इसको बिल्कुल भी मत करो। स्किप करो तो का होही, जो बड़े बड़े जानकारी हे, जो इम्पोर्टेंट हे, आने वाले एग्जाम के लिए महत्वपूर्ण हे, वो छूट जाही आप मन से, है ना। तो वीडियो ला आखिरी तक देखना है। जितना भी एग्जाम है, जैसे कि सीजीपीएससी हो गया, सीजी व्यापाम हो गया, या कोई भी एग्जाम के अगर आप मन तैयारी करत है छत्तीसगढ़ के, तो ये वीडियो बहुत ही लाभदायक होही आप मन के लिए। तो चला शुरू करते हैं। सबसे पहले हमन 13 दिसंबर के जो करंट अफेयर है, ओला डिस्कस करबो। कब के ला करबो? 13 दिसंबर के ला। तो चला पहला क्वेश्चन हो जाथन। का कहिथे पहला क्वेश्चन है, पहला सवाल ये है संगवारी हो, छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 2025 कहाँ आयोजित होइस हवय? कहाँ आयोजित होइस हवय? त एकर सही उत्तर हवय संगवारी हो, का हो जाही? नवा रायपुर अटल नगर म। जानकारी के डिटेल हमन पढ़ लेथन संगवारी हो। छत्तीसगढ़ विधानसभा के नवा अउ स्थायी भवन नवा रायपुर म बने हे। कहाँ बने हे? नवा रायपुर म। तो एला आप मन याद रखा, काबर जितना भी एग्जाम है छत्तीसगढ़ के म बिल्कुल पूछे जाही कि जो स्थायी भवन, जो नवा स्थायी भवन बने हे विधानसभा के, वो कहाँ बने हवय? त नवा रायपुर म बने हे। एला बिल्कुल आप मन ह याद रख लो, ठीक है। अब सत्र इही भवन म आयोजित होथे। अब जितना भी सत्र है बड़े बड़े, वही जो नवा भवन बने हे ना नवा रायपुर म, उहें आयोजित होथे, ठीक है। एला आप मन बिल्कुल याद रखू। चला जाथन अगला प्रश्न, काय कहिथे? अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 2025 कब ले शुरू होइस हवय? कब ले शुरू होइस हवय? त एला हमन जानथन 14 दिसंबर 2025 ले। कब ले? 14 दिसंबर 2025 ले। त जानथन एकर बारे में डिटेल जानकारी। ये सत्र 14 दिसंबर ले 17 दिसंबर 2025 तक चलिस हवय। कब तक चलिस हवय? 2025 तक, 17 दिसंबर 2025 तक। एला बिल्कुल याद रखा, काबर ये तारीख ला पूछे जाही, ठीक है, है ना। अब आथन संगवारी हो अगला प्रश्न। हाँ, एला भी आप मन ला याद रखना है कि ये जो सत्र है संगवारी हो, जो 14 से 17 दिसंबर 2025 तक जो सत्र चलिस हे, ठीक है, छत्तीसगढ़ सरकार के विधानसभा के, एमा मुख्य रूप से दो बात में चर्चा होइस हे। कौन कौन से बात में? एक तो जो सरकार की नीति है ओमा, और दूसरा जन समस्या, ये दोनों टॉपिक में लेके चर्चा होए हवय, ठीक है, 3 दिन के अंदर। एला आप मन याद रखो। अब अगला प्रश्न हवय संगवारी हो, कोपरा जलाशय ला का अंतर्राष्ट्रीय दर्जा मिलिस हवय? त एकर बारे में हमन जान लेथन, रैमसर स्थल। जो कोपरा जलाशय हवय संगवारी हो हमर छत्तीसगढ़ म, एला अंतर्राष्ट्रीय दर्जा मिलिस हवय। काय के? ओला भी जान लेवा, रैमसर स्थल के नाम से, ठीक है। एला बिल्कुल आप मन याद रखो, भूलू मत। डिटेल जानथन संगवारी हो एकर बारे में। रैमसर स्थल आर्द्रभूमि होथे, जिहां पानी, पक्षी अउ जैव विविधता के संरक्षण करे जाथे। कोपरा छत्तीसगढ़ के पहली रैमसर स्थल बने हवय, ठीक है, अंतर्राष्ट्रीय दर्जा मिले, ये बहुत बड़ी बात है। और पहली रैमसर स्थल बने हवय, एला आप मन बिल्कुल याद रखो। जितना पहली है ओला पूछे जाथे, है ना भाई, जितना भी एग्जाम है आने वाला छत्तीसगढ़ के, ओमा बिल्कुल पूछे जाही, तो ये याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। भुलाहत हो तुमन जाना भैया, तुम्हार काम जाने, हम तो याद रखबोच्चे। ठीक है, तो चल जाथन अगले प्रश्न में, है ना भाई। अगला प्रश्न काय कहिथे, रैमसर स्थल के मुख्य उद्देश्य का होथे? ठीक है, एमा काय आय लिख दे हे, एकेच बात है, लिखे में थोड़ा गलती हो गई, ठीक है। तो चला जानथन एकर बारे में उत्तर काय है एकर। उत्तर, आर्द्रभूमि अउ जैव विविधता के संरक्षण एकरे उद्देश्य होथे। जो रैमसर स्थल बनथे ना, रैमसर स्थल, प्रश्न इस तरह से घुमा के पूछे जा सकथे कि रैमसर स्थल जो है काबर बनाए जाथे, तो आर्द्रभूमि अउ जैव विविधता के संरक्षण के लिए, ठीक है। एला बिल्कुल आप मन याद रखे टॉपिक ला। जानकारी एकर बारे में डिटेल पढ़थन संगवारी हो। रैमसर कन्वेंशन पानी के स्रोत अउ जलीय जीव के रक्षा करे बर बने हे। काकर काकर बर बने हे? कन्वेंशन पानी के स्रोत बर अउ जलीय जीव के रक्षा करे बर बने हे। का ह? रैमसर। रैमसर कहाँ बने? कोपरा में, ठीक है। तो एला याद रखना है, छत्तीसगढ़ के कोपरा में। अब आथन संगवारी हो 14 दिसंबर 2025 के करंट अफेयर ला डिस्कस करबो। तो चला जानथन, पांचवा प्रश्न इस प्रकार से संगवारी हो जाही, शीतकालीन सत्र 2025 के अवधि का रहिस हे? का रहिस हे? त एला हमन जान लेथन 14 दिसंबर ले 17 दिसंबर, अभीच्चे ऊपर में पढ़े हवन, है ना। ये सत्र ह टोटल 4 दिन चलिस हवय संगवारी हो, 14, ठीक है, 15, 16, 17, 4 दिन, ठीक है। एला आप मन बिल्कुल याद रखो, है ना। अब जानथन एकर बारे में, छठवां क्वेश्चन का है, तेला पढ़ लेथन हमन ह। छठवां प्रश्न कहिथे संगवारी हो, शीतकालीन सत्र के पहली दिन कोन विषय ऊपर चर्चा होइस हवय? तो कोन विषय ऊपर चर्चा होइस हे? तो ये चर्चा अभी बताया ना, विजन 2047, ठीक है, विजन 2047 के ऊपर चर्चा होइस हे। कब? जो शीतकालीन सत्र के पहली दिन में। तो ये पहली दिन और आखिरी दिन और बीच के तको दिन ला पूछ देथे। एग्जाम लेने वाला मन के कोई भरोसा नहीं है, कब के पहली दिन ला भी पूछ सकथे, आखिरी दिन भी ला पूछ सकथे, बीच में काय चर्चा होइस हे, वो भी पूछ सकथे। एकर सेती हर बात ला पॉइंट टू पॉइंट याद रखना है। तो पहली दिन ला फिलहाल याद रखा, पहली दिन में कौन से बात में चर्चा होइस हे, विजन 2047 पे, ठीक है। तो ये बिल्कुल इंपॉर्टेंट है, आप मन याद रखो। तो जानकारी एकर बारे में हम पढ़ लेथन संगवारी हो। विजन 2047 भारत अउ छत्तीसगढ़ ला विकसित बनाए के योजना हवय, ठीक है। ये विजन 2047 संगवारी हो, काय विजन है? भारत अउ छत्तीसगढ़ ला काय बनाए के हवय? विकसित बनाए के योजना हवय, ठीक है। तेला आप मन याद रखो। अब संगवारी हो, पढ़थन सातवां प्रश्न में आ जाथन। सातवां प्रश्न काय कहिथे संगवारी हो? कहिथे कि दिसंबर 2025 में छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कौन रहिस? तो संगवारी हो, कौन हवय अभी, है ना? विष्णुदेव साय। सिंपल से बात है ना भाई, तेला बताए के जरूरत नहीं है। जानकारी पढ़ लेथन। 2023 विधानसभा चुनाव के बाद विष्णुदेव साय मुख्यमंत्री बनिस, ठीक है। तो एला पूछे जा सकथे कि कौन से विधानसभा के चुनाव के बाद बनिस हे, तो 2023, एला याद रखना है, ठीक है। अब अगला प्रश्न है संगवारी हो, आठवां प्रश्न है, विधानसभा सत्र के पहली दिन कौन पार्टी विरोध करिस हवय? कौन पार्टी विरोध करिस हवय पहली दिन? त कांग्रेस पार्टी है। कांग्रेस पार्टी ह विधानसभा सत्र के जो अभी होइस हे, है ना भाई, ओकर पहले दिन कांग्रेस पार्टी ह विरोध करिस हवय, तेला याद रखना है। कांग्रेस जन समस्या ऊपर चर्चा नहीं होए के आरोप लगाइस हे। कांग्रेस के कहना है भैया कि ये जो अभी सरकार हवय, वो जन समस्या ला लेके कोई चर्चा नहीं करत हे, कोई चिंता फिकर नहीं करत हे करके कांग्रेस के आरोप हवय सीधा सीधा, ठीक है। तेला अपन बस जानकारी के लिए याद रखा। अब चर्चा करथन 15 दिसंबर 2025 के करंट अफेयर काय काय हवय तेला, ठीक है। तो संगवारी हो, एमा नौवां प्रश्न इस प्रकार से हो जाही, शीतकालीन सत्र के दूसर दिन कौन मुद्दा ऊपर चर्चा होइस हवय? पहली दिन के ला त हमन जान डरेन, विजन 2047। अब दूसरा दिन काय होइस हवय, तेला जान लेथन। दूसरा दिन होइस हवय संगवारी हो, धान खरीदी, बेरोजगारी अउ सैनिटरी नैपकिन पे, ठीक है संगवारी हो। ये मुद्दा किसान, युवा अउ महिला स्वास्थ्य से जुड़े हवय, ठीक है, तेला अपन बिल्कुल याद रखो, ठीक है। ये सब ला पूछे जाही एग्जाम में आने वाले। अब 10वां प्रश्न का कहिथे संगवारी हो, कहिथे कि धान खरीदी कौन क्षेत्र ले संबंधित हवे? तो धान खरीदी संगवारी हो कृषि क्षेत्र ले संबंधित है। एला तो हर कोई जान, काबर हमन छत्तीसगढ़िया भैया, धान के कटोरा है छत्तीसगढ़ ह, तो हर कोई जानबो, एला तो आसान सवाल है ना भाई। चला पढ़ लेथन जानकारी पूरा। धान खरीदी किसान मन के आय अउ एमएसपी से जुड़े विषय आय, ठीक है, तेला आप मन याद रखो। अब 11वां अउ आखिरी प्रश्न संगवारी हो, अनुपूरक बजट काला कहिथे? अनुपूरक बजट का होथे या काला कहिथे? काही कहा, एकेच बात हे। उत्तर हो गया संगवारी हो, अतिरिक्त खर्च बर लाए जाथे। अनुपूरक बजट जो है संगवारी हो, अतिरिक्त जो खर्च है सरकार के, राज्य सरकार के, ओकर बर लाए जाथे। तेला आप मन याद रखो। जब पहली बजट कम पड़ जाथे, का पड़ जाथे? जब पहली बजट ह कम पड़ जाथे, त सरकार अनुपूरक बजट पेश करथे, ठीक है। तेला आप मन बिल्कुल याद रखो, चाहे आप मन कोई भी एग्जाम के तैयारी करत हा त अउ नहीं करत हा त, कम से कम जानकारी तो होना चाहिए, है ना भाई? ओकर लिए देखे करा वीडियो ला, मजा आही। तो संगवारी हो, अभी अप्रैल में जो है पेपर हो सकथे, काकर पेपर हो सकथे? मंडी उप निरीक्षक के। तो ओकर लिए मैं हा रोज मैं हा पूरा कोर्स शुरू करत हा कल से, मतलब कर डारे हा मैं हा, पिछले कल से कर डारे, लेकिन कल से मैं एकदम अच्छा से कल से शुरुआत करहा। कल के वीडियो आप मन ला सुबह मिल जाही, है ना, मंडी उप निरीक्षक के संबंध में। और पूरा संगवारी हो, जतना सब्जेक्ट हवय, हिंदी, इंग्लिश, ठीक है, गणित, रीजनिंग, करंट अफेयर, सब ला कवर करहा मैं वीडियो में। तो आप मन पूरा देखा, असकटाहा मत भी, असकटाहा तुमन जाना, नौकरी करना है तो असकटाना नहीं है, पढ़ना है, ठीक है। तो संगवारी हो, बताहू वीडियो कैसे लगिस हे, अच्छा लगिस हे, काय लगिस हे, है ना भाई, कमेंट करके तको बता सकत हा। चैनल ला लाइक कर दहा, अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब कर दहा, पहली बार आए हुआ था, और शेयर करे मत भुलाहा संगवारी हो, ताकि मोटिवेशन मोला मिलत रहे तुम्हर माध्यम से। तो धन्यवाद। पूरा पूरा वीडियो देखे बर।